तो इन्ना सप्ताह नू नाम जब धर्मेस गुसन बरचका तो होरमर गुसन बरचका के बाद में कैसे रहना चाहिए? कैसे रहना चाहिए? एकदम खुश रहना चाहिए, बहरिन ती हूँ और भितरेन ती हूँ। बहरिन ती मतलब देखाव हूँ नन्ना चाहिए, दूसरो नू, जुटो नू। है मला? देखाव नन्ना चाहिए, नन्ना चाहिए। मतलब दूसरा रचसन को नमन इतना बरआ तो बहुत सारे पड़गोर हूँ, बहुत सारे इंदर इंदर बओर अन्नु हूँ, मतलब नमा गे एन्दर बहरिन ती हूँ कम से कम खुशी रहना चाहिए। लेकिन जब नाम धर्मेस गुसन बरचका तो भितरेन ती सही तौर से एन खुश रअदन, तो ने भितरेन ती ठीक मनर मला, आरिन ने हूँ दुखी नना पोलना। ने भितरेन ती रअनर आरिन। और भितरेन ती मना गे एकासे चाहिए दिमाग, एकासे चाहिए कि एन धर्मेस गुसन बरचकादन, एन बिल्कुल सही अड्डा नू बरचकादन और इन्ना चाहे बहुत पहलेन ती हूँ, अख़नन ती बलकन ती मल बरआ लगचकन, लेकिन इन्ना एन बहुत बढ़िया दव अड्डा नू बरचकादन और दव डहरेन एका लगदन। तो अपने आप नू एकासे नना रई, शाबाश बअना रई, एकासे बअना रई, शाबाश, एन बहुत बढ़िया अड्डा नू बरचकादन बअर के, नीम हूँ नना ने, लगे, अपना आप नू, दूसरा की इच्छा मल लगना है, ई वीडियो ले वाला, ठीक ना? अपना आप नू शाबाश, एन बहुत बढ़िया अड्डा नू बरचकादन, और अपना आप नू बअना रई, नेख़य हूँ शाबाशी की या प्रशंसा की इच्छा मल लगना। दूसरर मल शाबाशी चिअनर ने हूँ नम्है आलर, चिअनर का? मला। इसन केरका खाली निम्है ओन्टा दू ठो गलती नंजकर अदिन बेद्दम केबोर एड़पन्तर हूँ, एन्ने, एन्ने नंजकी, एन्ने नंजकी बअर की। लेकिन जब दव दव काम मना हेलरी, या दव दव कत्था मनी होले, नन्नर का प्रशंसा? मल नन्नर मला? तो दगे अक्कुन बढ़िया से वीडियो बनो। जय धर्मेस। एन चितरंजन उराँव। इन्ना नम्है समाज गही चाला अड्डा, चाला टोंका, सरना स्थान, आद एकासे दव और बढ़िया नाम ननोत, ताकि नम्है समाज नू होरमा ख़द्दर, पचगिर, कोहर, मुक्कर, होरमर एकजुट मनर की सरना अड्डा नू बरओत। और सरना अड्डा नू बरचका के बाद नू नम्है जिया नू जो अंदर से गड़बड़ रई, अबड़ा हूँ ठीक मनो और बहरिन तक गड़बड़ गा ऑटोमेटिक अपने आप सही मनो। लेकिन सबसे ज्यादा जरूरत रई इन्ना नमा गे अंदर ती बढ़िया मन्ना और चाला आयो जो चाल ची, आ चालन अख़ना पड़रो और अक्का के बाद नू अदिक मेंजका डहरेन एदना ची। इन्ना नाम ओन्टा भजन हूँ पाड़दत, डंडी पाड़दत, कौन पाड़दत कि, मतलब चाला डहरेन एदआय। अब आयो गा एदी बहिन घरी माध्यम से, लेकिन नाम चाला डहरेन हूँ मल बरदत। बरदत का? मतलब आयो घरिन बहिन घरी माध्यम से चाला डहरेन एदी कि नीन इतरा बरआर की उपास चिई। 7 दिन गही, 14 दिन गही, 21 दिन गही, नेका नेका 2 महीना गूटी चिई। अन्नु हूँ नाम धर्मेस गही या चाला आयो गही कत्थन मल मेन्दत और एन्देर मन्दत दूसरा रास्ता नू चलदत। इन्ना चाला आयो नमन तिंगा लगी, तिंगी का मल तिंगी? होरमन तिंगी मला? बहुत बहिनर हुरमी पद्दन तिंगी। लेकिन अदी गही चालन नाम मल मेन्दत और एन्देर नन्दत उल्टा सीधा अपना अपना बहुत ज्यादा खोपड़ी लबकादत, बहुत सारे दिमाग लबकादत, बहुत सारे नाम एन्देर नन्दत, तर्क वितर्क नन्दत, इन्ने नन्ना चाहिए, अन्ने नन्ना चाहिए। अरे नमन गा बहुत सहज रास्ता एदालदत धर्मेस। नमन गा बहुत सहज एदालगी चाला आयो कि नीन इसन बरा, उन्दुल सप्ताह नू बिनती भजन बढ़िया से नना। काम धंधा अगर रोजिम रई बाबू, मगर उन्दुल इसन अम्बर की बात। मला, ठीक है, ठीक है, बात है। मला सही बात है, काम धंधा इकला हूँ मल मुंजरी। काम धंधा इकला हूँ मल मुंजरी और मल मुंजरो तो इन्ना नमा गे अख़ना रई कि सप्ताह नू उन्दुल चाला अड्डा नू बरा, इसन बरचका लगी केतना बढ़िया लग्गा लगी, नीम ड्रेस गुट्ठिन बरचका, बढ़िया लग्गा लगी, मल लग्गा लगी? माइंड फ्रेश लग्गा लगी, मल लग्गा लगी? कि मतलब 8 दिन तक जो बोझा रहचा, अबड़ा हुरमी खतम मंजा केरा, इसन बरचका के बाद नू एकदम दिमाग नू बढ़िया लग्गा लगी, मल लग्गा लगी? और निमा गे खड़दकर का नीम? तो दगे फिर ओन्टा आगे बात मना दे पहले ओन्टा बढ़िया से ओन्टा नाम भजन पाड़ोत है मला दगे। जय धर्मेस। इन्दा कोहरा आयो कमचकी निंगा आयो उर्मा पाड़ो। इन्दा कोहरा आयो कमचकी निंगा आयो उर्मा पाड़ो। निंगा आयो मा निंगा सेवा एम ननोम आयो जिनगी भर। निंगा आयो निंगा आयो।